कहता रे कि अक्षरा सिंह के वीडियो वायरल भइल बाबे। हम कहता नहीं रे सारे। देखले बड़ा सार कूद के गोड़िया में पेल दम सरू लगबा छपेटाए। ओहो तो क्या होल बा भाई लोग, उम्मीद करते हैं कि सबको अच्छा बोलो और हमेशा अच्छा रहेगा चाहिए। तो भाई लोग कुछ दिन से एगो वीडियो बहुत ज्यादा वायरल हो रहा बे जोने में दावा ई कल जाता है ओकरा में जवन लड़की भी है आई मीन मतलब वो वीडियो में जवन लड़की भी है तवन अक्षरा सिंह है। तो भाई लोग ऐसा कोनो बात नहीं के ई वीडियो के हम लोग शुरू से अंत तक देखे बोलो नु तो ई वीडियो में हम लोग हम क्लियर कर देम कि सच में वो वीडियो में वो अक्षरा सिंह बड़ी या केहू और हवे। तो ई वीडियो के शुरू से अंत तक हम लोग जरूर देखिए लो। तो भाई लोग वीडियो स्टार्ट करने से पहले तो हम लोग और एगो हम छोटा मोटा बात बतावल चाहते नहीं मतलब जल्दी से तो हम लोग हम जल्दी से बतावे की कोशिश करते नहीं कि एक्चुअली भोजपुरी इंडस्ट्री में चल का रहा बा। देखो लो भाई लोग अभी के डेट में बहुत ज़्यादा भोजपुरी इंडस्ट्री में कंपटीशन हो गई बा, ठीक नु मतलब अगर कोनो एगो सिंगर वायरल हो जाता ना तो पीछे पूरा मीडिया वाला धैले ओकरा बाद से मतलब ओकर विरोधी पार्टी ओकर मतलब जौन आदमी चाहते बा कि आगे ना बढ़े लेवल जा तो वो आदमी ओकर पीछे पड़ जाता है ओकरा केहू तरी डिसरिस्पेक्ट करे के चक्कर में प्लस ओकरा के डिस्ट्रॉय करे के चक्कर में ओकर माइंड सेट मतलब बर्बाद करे के चक्कर में ओकरा का नीचे करे के चक्कर में मतलब पीछे पड़ जाता है, ठीक बाबे। आ सेम ये कंडीशन अक्षरा सिंह के संगे में भइल बाबे भाई लोग। जैसे कि तुम लोग का पता हुई जगह पता ना ओकरा का हम बतावल चाहते नहीं आज से करीबन 3-4 महीना पहले एगो हमारा पास वीडियो आ रहा जो आदमी ई दावा करते रहा कि वीडियो में जो लड़की भी वो काजल राघवानी का जबकि असल कोनो बात ना रहे भाई लोग मतलब एकदम डिफरेंट वीडियो रहे, ठीक बाबे। मतलब वो वीडियो में नू कहाँ काजल राघवानी या कहाँ लड़की मतलब दिल्ली आसमान का फर्क रहे। आदमी दावा करो आदमी व्यूज के चक्कर में व्यूज बढ़ावे के चक्कर में अपना चैनल के टीआरपी बढ़ावे के चक्कर में मीडिया वाला हो गए चाहे यूट्यूबर हो गए कुछ यूट्यूबर ऐसा कर रहा कि ओकरा में दावा करते रहा कि जो वीडियो पे तहन काजल राघवानी के हवे आ सेम ई वीडियो में भी तो हम लोग के ऐसे कुछ देखे के मिलल बबे। तो हम लोग हम डिफरेंस जब देखलाइन तो हम लोग खुद पता चल जी। तो हम लोग हम देखाओ कोशिश करते नहीं हाई साइड में देख लो ई ओरिजिनल अक्षरा सिंह के फोटो है, ठीक बा। हाई साइड में देख लो ई है जो वीडियो में लड़की भी है भाई लोग। अब तो हम लोग क्लियरली देख लो और देख के तो हम लोग रिकॉग्नाइज कर लो कि ई लड़की दोनों एक ही ऐसा या अलग ऐसा। तो हम लोग एकदम डायरेक्ट मतलब क्लियरली तो लोग देख सकते रहो कि दिल्ली आसमान की यो ई फोटो में एथी बाबे। हाँ थोड़ा बहुत सिमिलर मतलब ई चेहरा जोन बाबे थोड़ा बहुत सिमिलर बाबे अक्षरा सिंह के। लेकिन भाई लोग तो हम लोग अगर ये वीडियो फुल देखे बोलो नु तो हम लोग का मतलब पूरा क्लियरली मेंशन पता चल जी कि जौन फोटो बाबे तौन अक्षरा सिंह के फोटो ना हवे। अक्षरा सिंह एकरा में मतलब बहुत डिफरेंस बा भाई लोग, थोड़ा बहुत चेहरा मिलत हवे ऐसा कोनो बात नहीं कि आदमी बस अपन चैनल के हाईलाइटेड करे में अपन चैनल के हाईलाइट करे में अपन मतलब व्यूज बढ़ावे के चक्कर में झूठे मूठे अफवाह फैला रहा बाबे कि अक्षरा सिंह के एमएमएस वायरल हो गए बाबे, अक्षरा सिंह के वायरल वीडियो हो गए बा, अक्षरा सिंह के सेक्स वीडियो वायरल हो गए बाबे। भाई लोग ऐसा कोनो बात नहीं कि कुल सब बेवकूफ बनावत रहो सेकंड के चक्कर में मत पड़ लो। अगर तुम लोग के वीडियो देखा चाहते रहो तो डिस्क्रिप्शन में हमारे इंस्टाग्राम का आईडी पर जा लो फॉलो कर लो और हम एगो पीडीएफ फाइल बना के तुम लोग अपलोड कर देम और जाकर तुम लोग डाउनलोड कर सकते रहो, ठीक बा। आज जरा का हम वीडियो ना दे सकम भाई लोग खराब मत पेलो, ठीक बा। तो हम लोग खुद जाकर देख ले बोलो तो हम लोग पता चल जी कि रियल में अक्षरा सिंह के फुटेज हवे ना कोनो सारा बेवकूफ बनावे के। तो हम लोग कोनो आदमी तो हम लोग बेवकूफ बने ले बा। और एगो बात तो हम लोग से हम कह चाहते नहीं भाई लोग, ठीक बा। बहुत ज़्यादा मतलब गर्मी हो रहा बा यार, लाइट नहीं के, ठीक नु तो समझ लो कि यार ऐसी काम हम नहीं करो तो यार बहुत ज़्यादा गर्मी होता। तो चेहरा सुअर से हमारा आई वीडियो में तक दिल पे मत लिया लो और खराब मत पे लो, ठीक बाबे। बाकी तुम लोग वीडियो कैसा लगा कैसा ना कमेंट करके जरूर बताइए लो। वीडियो देख अच्छा लगे तो वीडियो को लाइक कर दियो और अच्छा ना लगे वीडियो को डिसलाइक भी कर सकते रहो। और मिला जी फिर से नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय।